बबुआ सुन ले बनी हो बाबा ए परिवार से शिक्षा ली हो जाला ऐसा राम के परिवार ना रहे ऐसा कृष्ण के परिवार ना रहे मालिक राम अकेले पूजैले भारत ना पूजैले शत्रुघ्न जी ना पूजैले कहीं कहीं फिगर में लक्ष्मण जी लोग जले सीता राम के संग हनुमान जी लोग बोला नु दशरथ जी ना पूजैले लोग कुछ ना पूजैलू कृष्ण जी पूजैले उनकर बाबूजी वसुदेव ना पूजैले कृष्ण जी के बेटा प्रद्युम्न ना पूजैले तब वो लोग का पूजा होता अकेले अकेले सिंगल पीस आई परिवार कैसा ना सारी दुनिया के पावर ब्रह्मांड के पावर यही परिवार में बा हर हर महादेव महा के बाद कौन शब्द ना होला मालिक प्रेसिडेंट राष्ट्रपति के पावर भोला बा रखले बड़े उनकर मेहरारू यानी जगत धनी मैया पार्वती संसार के माई है वो पूजैली बड़ बेटा शंकर जी के 6 गो मुड़ी लगे कार्तिक जी देवता लोग के कमांडेंट सेनाध्यक्ष में ये तरकासुर के वध कइले रहले बड़की पतो छठी माई कार्तिक जी के जनाना वो पूजाली दूसरा लड़का भगवान गणेश जिला परिषद के चेयरमैन हमें पूरा गण लोग के गणाध्यक्ष बन गए बनलन उनकर मलकिनी दू जानी बुद्धि सीधी लिखल बा हमने के देवाल पर रिधियो सीधी लिखवा दिले जा ओहो लो पूजाता दुगो बबुआ गणेश जी के शुभ लाभ ओहो लो का पूजा होता संतोषी माता यही परिवार के ओहो पूजातारी नु कब आई परिवार से शिक्षा लेने के बाद का हो कि इतना देहे देहे पावर भरल बा तब वो परिवार के मुखिया मालिक जे बड़े भोला बाबा के ना सोना से मतलब बा ना मुकुट से मतलब बा ना बढ़िया कपड़ा से मतलब बा राख लपेट के भभूत अस्थिर कहीं ध्यान में बैठल बा शिक्षा का मिलता कि सारी पावर घरे बा तब मलिकार के ना कोनो घमंड बा ना कोनो आना ताना बा हमनी के एक भाई जाने की इंस्पेक्टर हो गई एक भाई डीएसपी घरे जे बाड़े भैंस चरावता रहे उ सीना तान के घुमाता रहे मुड़िया घुमा दे दूसरा चीन के आदमी बोलल जाला खोखा तनी कम बुझत नहीं खोखी आवत होई हमारे के देखला पर खोखी आ जाली अब हमरा कोनो दिक्कत नहीं है इतना गोली आदमी चलवा दी कि खोखा बेच के राजा हो जेबे गांव पर नौकरी दोसर के करता घमंड में उ बाड़े उनकर घमंड टूटत कब बा पहले ना जब दोनों भाई रिटायरमेंट होके आइलू सर्विस अपना नाम जमा कर लेले पेंशन उठावता रहे ऐस करता रहे तब गाँव में जे हवा बांधत रहे दौरी में गेहूं लेके किराना दुकान पर गए बड़े सुरती की ना का हाल बा भाई छोड़ा ना हो दे बेईमानी कोइले है समर दे वो बरों को भी था कि ना भाई हमारे रही तो ठीक रहला ऐसे को नहीं परिवार के प्रधानता होई किरीधी सीधी अरे पवन आवल लगे बड़ा हमारा खड़ा होकर एगो तरह का माला दे पवन जादू हमें पिंटू बाबू दूसरा का बड़ाई कहल दूर बस सुनहु पसंद ना करेले दूसरा व्यास के बड़ाई करे लग जाइनु हो जाई रहे हैं कहे के तू लो बतियाओ लो हम तनी फोन आले जरूरी बा घर से सही है भगवान बनौले रहे और औरत तने आ जाए पिंटू बाबू आई पिंटू भैया आई जी मंगल बाबू भोला दानी बनौले रहे बिहार के सबसे उच्च कोटि के प्रोग्राम होले तरीठ के टोला में सार्वजनिक से जहाँ कंप्यूटर से काउंटिंग होले वोटिंग होला ब्यास लोग के सील देवे हमनी का जीतल है जाओ जी से तो हरे बोले जीत रहनी हम तो हरे बोले सही वेल डन अच्छा किया वो जब काउंटिंग न होला वो जब फाइन के बोले जीतल जाला तो हम बनावटी ना कहले हमर से अच्छा गोलर ले कुंवर जी हमार में तो डांसरों के होना रहे बलाते जूली के ना चावल गए एक बात ना कह जाला हल्लू देख हल्लू का हवा चिन्हा जाले हल्लू का हवा कहीं चिन्हा जे है सजकरा 150 बीघा जोताइल होई नु खेत देखते जाता रहने से खाद कम हो गइल बुझाता जी अपना मन में सोची हां जितना 4 कट्ठा जोतेला बड़ा सन
केहू हित ना ताई नु देखत रहो दादा 24 कट्ठा की कुल हता है खादर छिटले बनी आ तले खेतवा लोने से आवता ताय खादर छिटले बनी मलिकार हुआ कि जग जगह गोल दिया दे रोशन भाई के नहीं कि बोला कि 500 से कम दे लेना हमारा लाज लगे आई आई भैया आई रोशन भाई तो रो आ जाए आई आई नहीं को नहीं तला जाई बताई पहले गणेश जी गोड़ लागले ले संपादवा माला पहनाई ले दो जना चैनल आइल बोला कि रानी ट्रांसपोर्ट के मलिकारो आइल बनी कौन चैनल बा हो भिखारी बाबा रानी ट्रांसपोर्ट हम उतना बोड़ भिख मांगा हम ना है कि 500 मांगे 300 दे धने 200 बाद में दे देते हाँ 500 हो जाए रोशन भाई के बार बार प्रणाम करते जा हाँ अब यही लगल हेनियो कर घूमिए जाए के बा हाँ तब सहदुल्लापुर से हमारा मंगल जी चल के आइल बनी आई आई भाई जिला तो वैशाली पड़ल बाकी पटना के जरी बैंक दो हाँ पुल के नीचे पड़ी चैनल वाला तुम लोग अपना तैयारी में रह दो जना दादारा म्यूजिक गौरव म्यूजिक एगो इनकरा तो हमरे ने व्यक्ति कोई को खुलल बड़ा गौरव म्यूजिक वाला एगो दुगोला एक्सप्रेस बा अलगा अलगा प्रचार करे के बहु कर सो भाई मंगल जी भी बना रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे जय हो हीरा सबके क्षेत्र के प्रेमी ना हलो ना ई बाहरी हलो हाँ पटना बलिया यो पटने फैन हवा ते घरे घिंचत रहे 1.5 लाख महीना कमी रह गेल चैनल बने 500 दे दले ने खन मान सको ना कबो ना गलती कर देलो भोला दानी बनल रहे संग संग दादरा म्यूजिक भिजत आइल बड़ा तने तू उल्टा पड़ जाता रह जान ल त दादरा म्यूजिक देखत रही महीना में 15 दिन खर्चा दिन के ही आड़ा तारू बोलिया सन सेंट्रल में बाड़े के हां फिर 500 रुपया दादरा म्यूजिक के भी आइल हार्दिक प्रणाम बा जय हो भोला दानी बनल नहीं कौन तय बाप मूड कोप के ना घूम तैयारी में रहिए जले बरसात रही तले नाल सूखा सूखा बजाओ बचाओ कने सुखा सुखा सुरेश साहब बहुत बहुत पुरस्कार दिला बनी हार्दिक प्रणाम करते हैं चाहे मांगियो के चल सकता कुछ दिन बरसात हो छवा के भैंला के काम नहीं खटके रहो राउरला नु तोरवा गार्जियन है नु राउरला पुरनका चीज पहले गाँव लगा निर्गुण उर्गुण बढ़िया नु कहीं नायका भिरगुन लोग हर धली और गायम देवता पूछी कब रौरा बैठो रहो घर का मलिकार भोजन कब करे ले पूरा गांव खा के निफिकिर हो जाए तो मलिकार करे क्यों बाकी नहीं खे नु हमरो के भोजन आवे रौर वाला छेना फरमाइश हो अब छेना पहले रौरा कहला से खिया देव चाचा नु तो ओकरा बाद चटनी देव नु तो लोग कहे कि बेसवा तो पगला ले हमनियो को पगला दियो सराउला छेना हो चाय नाश्ता चले दी भोजन हो जाए ओकरा बाद छेना बाद में तो वक्त दियाई अरे जो होता है तो हनुमान जी के सुने में तनी भर भिखारी ठहर के लो एगो मार दे बोही में गेने रोनी हम बबुआ हम